हेलो। सुन ना। हाँ, बता। एक ठन मस्त बात हे, घर वाला मन ला बता देबे। अच्छा, ऐसे का? ठीक, मैं अभी घर वाला मन ला बोल देता हूँ। सब झन आवा घर के मन। हाँ बाबू। हाँ बाबू, बता। मैं तुमन सब झन ला चेता देत हूँ, आज के बाद घर में लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए। आज ले नया रूल हे, लड़ाई झगड़ा होही त घर में लक्ष्मी नहीं आए। ये मैं जानतेच रहेंव गा, मोर कना पैसा कौड़ी होही त मैं बुरुज खलीफा खरीदहूँ। जा बे, अउ नहाए के बुरुज खतम हो गे, तेला लेके आ पहिले। हाँ, लात हूँ। हाँ, ठीक हे, तुमन दोनों झन ला चेता देत हूँ, ये तो ओसनेच हे, लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए, ठीक हे? मैं जात हूँ, थोड़ा पान ठेला ले आत हूँ, आके देखत हूँ घर फैमिली कैसे हे तुमन के, ठीक हे? आओ ना, ठीक हे। आओ दाऊ। हाँ भैया, किसे? का हाल चाल आजकल तोर उपद्रो के? हैं, ज्यादा बड़े बड़े हरकत नहीं करत हों गा। काल ते एक ठन नया कोट ले रहे ना, तेला फाड़ के छाता बना ले हों, अउ अम्मा के नवा नखपालिश ला कुकुर मन ला लगा दे हों। ते मोर कोट फाड़ दे, साले तोला बड़ मारहूँ मैं हा। कैसे करथे रे टूरा हो? हाव, तोर नेल पॉलिश ला कुकुर मन ला लगा दिसे। मोर नेल पॉलिश ला तोर कुकुर मन ला लगा दिया? तुम आगे बाबू। हाँ, बड़ कस के मार खाहूँ। टेका जात हूँ करच। पता नहीं मोला काबर अतके कन मारतिस। ते दुनों दाऊ ला काबर पीटे हस? उपद्रो करही त मार नहीं खाही का? तुमन ला 10 घांव समझात हंव, घर में झगड़ा मत करा करके, कभू बात ला नहीं मानना हे। कोई हवा का जी? हाँ जी, बताओ। मैं नशा मुक्त करवाए बर आए हंव, क्या आपके डौका दारू पीते हैं? हाँ, हाँ, हमर डौका बड़ दारू पीथे। हमारा ये वाला दवाई लो, एक बार में झनझना जाएगा, दूसरा बार में दारू को बिल्कुल हाथ नहीं लगाएगा। तुंहर पारा के मन बड़ झगड़ा करथे। हाँ, अरे हमर पारा के मन रोज दारू पी के झगड़ा होत रथे। 1 मिनट रुका तो जी, तुंहर नाम का हे? लक्ष्मी तो हे जी। मेरे को लड़ाई झगड़ा पसंद नहीं, मैं मॉडल जमाने की टूरी हूँ। हमर घर में ना बड़ झगड़ा होत हन, तो अइहा ना, त तुंहरो कना झगड़ा हो जाबो, पीट देबो, हाथ गोड़ टूट जाही। ठीक है, दे जात हंव। अरे वो कुछ नहीं, वो अच्छा काम कर रहा है, बाहर ही दे दवा है। आओ ना, दूनो कुरिया में लक्ष्मी दिखात हंव।